পড়া চুড়ি সাগুয়া সাগুয়া চুড়ি চুড়ি না গো চুড়ি হয়ে গয়ে চুড়ি বেলা এ বুড়া ঝিও বুড়ি এ ও শুনুছ হ্যাঁ হয়ে গয়ে বি এମିତି ଏ ବି ସି ଏମିତି କହୁଥିବ ନା ଆଗକୁ କିଛି କହିବ হ্যাঁ কইবি ଏ ଅଜା ও অজা নেই বহল মোর কল জাতি পেতে ঠিকানা বাজি দিবা ଆହା ମୋର ଭାଇତା ও কালি ঘটা বলা রে ଏ ବୁଢା ও বুড়ি ତୋ ପାଟି ସତରେ ମ ହଁ। ଜମା ସୁଧରିବନି হ্যাঁ ଏ ও ମୋତେ କଣ ପାଇଁ ଡାକିଛ কেটে ডাকলি ସେ କଥା ତ କହିଲନି সুধাতার ধন সেনেল পলিশ চুড়ি মালি টিকিলি কানার নাকর ফুটবিনি বাজু চুটিয়া এখানে କାହିଁ ହେଲା ଗୋ হাতে ডাবু নাই হেলে ননি মনে চুড়ি ওধা নেই রোয়া হাতে ডাবু নাই হেলে ননি মনে চুড়ি ওধা নেই রোয়া ননি রে এতে জোর সে কেনা ধরা মস্কা করুছু রে ଏ ମୋତେ ହେନ୍ତା କହିଲେ ବନେ ଲାଗ୍ସି ইয়ে বুয়া ভাল লাগছি হয়ে। মুখে বি বনে লাগুছে ବନେ ଲାଗୁଛି হয়ে ହେଲେ ଅଜା ও ଜାଣିଛ কেটা ମୋତେ ଲାଗୁଛି ତମେ ଗୋଟେ ଚୁଡ଼ି ନେଲ ନେଇକି ଆସ হয় হয়ে ଏ ও ତମ ସେ ଚୁଡ଼ି ମୋତେ ଦେଖିବାର ଅଛି দেখবো হয়ে গো হেলে মোর বচকা তো উতরা মাকে পড়বা ଓହ୍ଲେଇବାକୁ ପଡ଼ିବ হয়ে ଯିବି হ্যাঁ ଯିବିନି হ্যাঁ কেহলা যে ଏ ସାଙ୍ଗ ଯାଉଲୋ ଏ ବୁଢ଼ାର ବୋଝା ଓହ୍ଲେଇ ଦିଅ আগো সিমন না কিয়া এক নম্বর আছে রে বা লাগুছে ননি ওটা দিয়ে কি বটে সাবট করে হি যাইছে সেতি লাগি তার ওটাকে টিও বিটো আকা করুছে ହେଲେ ଅଝିଆ ତମକୁ ତ ଆମ ଏଇ ସାବର ପାଲିରେ କେବେ ବି ଦେଖିନଥିଲି ଆଜି ପ୍ରଥମ ଥର ଦେଖୁଛୁ ହଏ। ହେଲେ ଅଝା ଆମେ ମାନେ ନା ତମ ପରିଚୟ ଶୁଣିବାକୁ ଯାଉଛୁ হ্যাঁ মোর পরিচয় শুনবো ঠিক আছে শুনহান তাহলে রে ধন মোর না হচ্ছে টুঙ্গুরু ভালা আর নিজের মেজিকে নিজে সম্ভালো আর মোর ঘর হচ্ছে ছত্তিশগড় দেবভোগ ব্লক বরকানি মোর পরিচয় তো শুনলু এবে তোর পরিচয় দিলে টিকে ভাল হেতা ହେଲେ ଅଝା ଆମେ ତ ଏଠି ଚାରି ଭଉଣୀ ଅଛୁ হয়ে ପ୍ରଥମେ କାହାକୁ ପଚାରିବା ଯେ ପଚାରିଲି ଅଜା ঠিক আছে রে ননি বুয়া কে বলা দোসরা পর দি গলা রে বুয়া কইলা এ ওজা আমি চারটা আছো কাকে সেটিং করব যে করবেলা হেলে মোর ভঞ্জা লাগি কনিয়া দেখি আসিছে মোর লাগি বিতে গোটে সেটিং করবাকে পড়বা বুড়ি সুড়ি এলে বি চলবা না হো হেলে যদি মোর লাগে সেটিং নেই হি পারলা বেলে খলিয়া ভটা গাঁদি এতকি পিলা মানে অছকে সবকর লাগে চারটা রানী কে ছাড়ি দিবে পলে বি যা হেলে কিয়ে বুয়া দেখ তো কা সুধরি নেই দিছুছে বাকি দিনে পিঙ্ক পিঙ্ক আছে ব্ল্যাক ব্ল্যাক এ ধন এ সুধরি হয়ে গো এক গোলাপ ফুলবালি
बुआ पूरा देख नंबरिया तोरिया लाबो तोरिया नु छे जे हेले एता के सेटिंग कर देख से भाई पोती पूरा जीवा ए ननी केनता हो रे बुआ ए ननी लागू छे ननी के सीधे झाड़ा लागे छे हेती लागे कोटली जो छे डाकले बेले करू छे बुआ ए आजा ओ कोण पाई मते डाकी लकी ग तोके तोके मोर नाती देखबी बोलू छे पुत्ता तम नाती किंडा मा मोर नाती हाते हे बसी छे जे हटा हो छे मोर नाती रे मातर कलियाटा ग कोलियाटा हटा कोलिया जैकेट पिनते बोले कोलिया दिसु छे रे ननी सते होय जीवो मोर नाती लागी नाई ग ने जो हां हेले तोर ना कानर धनो ए आजा मोर नागा कहि देले काना देब गो तोर ना जदी कइबू बेले आज जेन भाई रे कुसिया नहीं हला कानो से भाई बड़ हले तो के बिया कर देबे होय मुजी भी अंदाले मा जीवू तो ठीक अच्छे हेले धनो हां तोर ना काना रे मना चुमकी ग हैं साली ना पतरा लक चुमती बोलू छे ठीक अच्छे आ चुम हेन ताले आ ए आजा तमर कान बदे फुटी जाई छे मा केनता गो तुम बैराटा ग केनता मनाट चुमकी ग चुमकी हां साली मु चुमती बोला के गाल पाती दो थी दिना छिरे मा हेले ननी चुमकी मोर लगे आइबो के धमकी तम तो बूढ़ा है ना ये वाह साली बूढ़ा बोली बाकरी दला रे ननी रे तीने जानो माकड़ जेतकी बूढ़ा हेले भी गोच देखबार जनता नहीं छाड़े मुई भी हंता है एबे भी 5टा मैगी पोसबार कैपेसिटी होछे मा सते होय आइबू नाई ग जा भाग हंता हेले ठीक अच्छे बाय लपर लपर हाय हेले ननी हे इरे रिबन फिता ओटनी को चाह बांधी है बुहला धर ये मागो बुआ साली बूढ़ा बोली बाकनी दला मां ये बुआ इटा घोड़ा है कि घोड़ी है बुआ घोड़ा लेन जनता छाट छाट इरानी बाल भी हंता छाट ए धनो ए सुंदरी पास के टिका ये बुआ लागू छे नने के खूटा टिके बजा बाके पड़वा हां साली एक नंबर अच्छे रे वाह ए आजा ओ मते कोण पाई डाकी चमा तो के हाँ। मुझे न बोचका बोई को चूड़ी भी किया नीचे ते चूड़ी की टिके देख बोली को डाकली ए आजा कण सतरी मो साइज रे चूड़ी हाँ तोर साइज रोटा আছে खाली कहबू तो के मोटाटा दरकार की पतलाटा दरकार कहो ए आजा ओ तमे कण जानी न की हाँ मते को साइज रे है ये बा हाँ जान दे है ना आगो चूड़ी तो देख ठीक আছে গো ঠিক আছে দেখেন তারে ননি হারে রকম রকম চুড়ি মুই আনিছে গো ধাগরি সস্তা করি দেমি তোমার চেহারা দেখি করি হারে চিপাটা কি ঢিলা নেবু কহ গো ধাগরি চুড়িওয়ালা মই বিকি আনিছে তুমি নিও গো বাছি করি
ଫିଟିଂ ହେଲା ତ ହଁ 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 ମୁଇଁ ବି ପୁରା ପୁରା ଜାଣିଗଲି ହେଲେ ଧନ କାଣା ହେଲା ତୋର ନା କେନା ରେ ଏ ଅଜା ସତରେ କଣ ମୋ ନାଁ ଶୁଣିବ ହଏ ହେଲେ ଏ ଅଜା ଡରିବନି ତ ନେଇ ଦରେ ସତରେ ହଏ ତାହେଲେ ଶୁଣମ ହଁ ଗো ମୋ ନାଁଟା ନା ହଁ ବିଜୁଳି ଗ কেনা বইলু ও ମୋ ନାଁଟା ନା ବିଜୁଳି বিজলি বুয়া এতার না বিজলি এতাকে যদি আমি বাইক চান্স ছোটাই ছোটা হেবি মোর সংসার যা পুরা জ্বলিব হেলে ননি বিজলি তুই যদি মোর বিজলি বেলে মুই তোর ঘড়ঘড়ি হয় গো হয় আমি যেতেবেলে মিশমু আমার ঘরের বাবু ননি দুইটা হবা বাবু হেলে দেমু নেকে বাদল আর ননি হেলে দেমু মেঘা হেলা হয় হেলে দানা ହଁ ঠিক আছে না জগিতে সাঙ্গে জিমা হ্যাঁ ଠିକ ଅଛି ওকে হেলে দানা শোনা গো ইটা কথা ফুল হতে দিও বুয়া পতলা রে বুয়া হেলে আর পতে কি বুয়া শুকলি ভেণি দেখ তো পুরাপুরি বরবটি বাগে শুকি যেতে না রে বুয়া যেটা খুসা গোটা পারিছে বুয়া সৎ কথা কয় শোন মনুষ্যর মেছার মাইজির খুসা আর এটা হচ্ছে মোর মাগুর ঠুসা এ ধন এ সুন্দরী এ বুয়া এটা দেশি কুকুড়া এটাকে প্যার সে ডাকবাকে পড়বা আহ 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 গুরু গুরু আহ আহ नहीं सुनबार लागुছে ননি के টিকে प्यार से पटाबाके पड़वा हां হে আমি টিয়ার গালে ধন শিশ খুটুলি আমকু যেবে দেখিলে ধন পুরে অসিলি আরে হ করি দেলে সুঝাই দেমু আমি লগন পাতি হে আমি খলিয়া ভোটার ভেড়িয়া মনে হে আমি খলিয়া ভোটার ধংরা মনে আরে ঘুমরা ধরি হাইমু বরাতি देसी कुकड़ा एक नंबर अंडा दबा ननी अंडा दबा हेती लगे फड़ फड़ुछे जदि अंडा नहीं दबा बोले ननी के सुकली लेनी गोट अलजी जाइथिबा हेती लगे ननी हिटरा पाके चेष्टा करूछे हिटरे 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 अंडा दबा ना बुआ हेले अंडा देथिबा आमार कुकुड़ा केने गला अंडा देला कि नहीं डाका डुकी किछि नहीं करी दे देखसी अंडा अंडी दिथिबा भेला हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ
तोर बुआ हुआ क्या हुआ क्या साला दिखी नहीं परवार 2020 किस्ती गला कोरोना महामारी আর ননি আসি গো দেলা খলিয়া ভটা কাতি গোটা ওন্ডা পারি তাহলে কে ওন্ডা বইটা ননি কে ওন্ডা রে देव जा मके निरखणवा सिला शरम घारी कौजे Era dona kita kayak onda रे kayak onda Thok phat phat रे nih pati kita sijala onda रे sijala onda dicuti le nih pati নাই নাই হ্যাঁ এইটা সিজেলা অন্ডা নুহা কেটা সে এইটা হচ্ছে টিকি onda না না কেটা সে রেবতী অন্ডা রেবতী onda রেবতী ছুটি নে আছে ছুটি নে ছুটি আছে ওই হেলে আচ্ছা ও মকে রেবতীকে খুব নুরা লাগুছে গাছা হেন্তায় ওই কা করবো পবন নেই আসলা কে তাকে भी ছুটি ही গলা এটা কালি গাছা ওই কা করবো ম্যাজি মনুষ্যর কথা এটা চলে দাও ই onda মোর পাকে তো মে উসমা भी হ্যাঁ হেলে আচ্ছা ও ତୁମକୁ ଆଉ ଗୋଟେ କଥା କହିବାର ଥିଲା কে ତାରେ ହେଲେ ତୁମକୁ ନା ଜାଣିଛ ହଁ। ମୋ ପାଖକୁ ଆସିବାକୁ ପଡ଼ିବ ପାକେ ଯିବି ଠିକ ଅଛି ଆସୁଛେ ହେନ୍ତା ହେଲେ ଆଚ୍ଛା ତମେ ନା एक मिनिट अजून छिरे मा ए आजा तमକୁ ପାଣି ଦେଉଛ ହେ ଛି ଛି ଗନ୍ଧି হেতা নি পাড়ি রে ভকুয়া হেতা তুই ঘোলা লা onda দিছ কোন গন্দি গোলা জানি नहीं হ্যাঁ नहीं अच्छा तुमको देखिले ना ମୋ ଛାତି ଭିତରଟା ନା ওয়া খালি ম্যালেরিয়া জ্বর ধরাবো কি রে नहीं गजा কাছে হইতা जल्दी डारे भी ওহো দিন পর ওয়াস দিনে যদি ম্যালেরিয়া জ্বর ধরলা তো অসুবিধা না हेटा तो देखने का आजिया হ্যাঁ हिली आजिया ओ। आगट कथा काई बार थिला क्या तारे? सुनता हिली হ্যাঁ কদনা ए मुई जाउथिले चाली বাতে হিতি বলি गाल मचार खुली খুলি করে দিলি आगाड़े पछाड़े मोर हजार पिला ए बुआ हर मते देखी कारी হ্যাঁ भल पाउछु बोली হাই कहू अछन मते सते खुलम खुला খাতির লাগে মোর সরু তোকে ছাড়ি কলা अच्छा ओ। ए पर्यंत चाली हैनी হেতা এবেলে মোর নাই পয়সা सते सुहागन अच्छा ए मुई जाउथिले चाली कार मजार खुली आगाड़े पछाड़े मोर हजार पिला मते देखी कारी घर पाउछु बोली कहू अछन मते सते खुलम खुला कहू चल खुलम खुला डर लागुचे मते पिला कहू चल खुलम खुला डर लागुचे मते पिला ए बुढ़ा ए मुई जाउथिले चाली कार मजार खुली आगाड़े पछाड़े मोर हजार पिला मते देखी कारी फल पाउछु बोली कहू अछन मते सते खुलम खुला छिको भेमटी हो भेमटी
দেশি কুকুড়া হেলে ধন তোর না কেনা রে মনা হয়ে টিকি গাজা বিকি আর আনিছে মই বি চুড়ি বিকি তোকে আমি মন কলি রে ধন সাঙ্গে যে মহেনা রহি ফাটাকি নাই গজা তুমি পুরা হেলে ইউ আর এক্সপ্রাইট এ মা ঠিক আছে চাহে তাইলে ধন এক্সপাইরি তোর গোলাটা বি খাইলে বেলে মোর সঙ্গে ছুতো মই বি হেতা এলে ইয়ে বুয়া ধন ইয়ে বুয়া মোর চকা জন ই না উদিছে বইটা কামর উদিয়া জন না বুয়া এ ধন এ সুন্দরী ভাই কো এ লাল গলো গলো পয়সা ফুলো 5 কেজি কে আসো আশা কথা ন নি আসো মই জিমি হ ইয়ে বুয়া লাগুছে কিন্দিরি করছ না তোমার ধন সঙ্গে कर देला रे बुआ परा बाबलू के रे धन নাই গো क्या करबो तो का देखी कर प्यार ही गोला कि नहीं ই মা প্রেম होय धन ধে তেরিকা क्या लगे এ যা মতে না জম্মা প্রেম করি আসতিনি मके तो प्रेम ही गोला तोर संगे पहला देखाती হেলে কেমিতি গো केनता करी হ্যাঁ से हंता रे धन তাইলে ঠিক আছে গো अरे पहली नजर में देख के गोरी वो मुझे हो गया है प्यार वो तेरा घर कहाँ है कह दे मैं आऊँगा बार बार तेरा घर कहाँ है कह दे मैं आऊँगा बार बार पहली नजर में देख के गोरी पहली नजर में देख के गोरी मुझे हो गया है प्यार तेरा घर कहाँ है कह दे मैं आऊँगा बार बार तेरा घर कहाँ है कह दे मैं आऊँगा बार এ মা এ যা ओ তুমি না हाँ ସବୁ ସାରି ଦେଲ हाँ ଯେତେ ମୋର ଇଜ୍ଜତ ଥିଲା हाँ ସବୁକୁ ଲୁଟି ନେଇ ଚାଲିଗଲ केते ओरा पड़तिला जे हाँ ହେଲେ ओ ଏ ଗାଁରେ କୋଉ ଲାଜରେ ମୁହଁ ଦେଖିବି କହିଲ ये बा मुढ़ा भी कर बुलबुले ଏ ଆଜା ओ ଦେଖିବୁ हाँ ତତେ ଜମା ଛାଡ଼ିବି ये बा मैंने धना मैं तो के बियाह में बोलचे हला ନାଇଁ ନାଇଁ हाँ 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 नहीं। तो के छाड़ी तिगर गले सिना तो के गार लोग कहबे तो के संगे निकल जेबे हला ତାହେଲେ ଠିକ ଅଛି हाँ हले धना तरना कहना रे ମୋ ନା होए ଅଜା ओ ଏ ଅଜା ମୋ ନାଁ ହଉଛି पाउची ମୋ ନାଁ ହଉଛି ଗୋଲାପ গোলাপ তুই গোলাপ হলে মই তোর মলি টগর বাহ এটা গোলাপ লাল লাল গোলাপ হলে ধন হ্যাঁ। সব কথা 13-12 রে হয় গো। তুমি মনে মোর পরিচয় জানলো মুই বি তোমার মনের পরিচয় জানলি হেলে এটা আসল কথা নেই সে রে
मुई जेन काम लगा छे से काम कहू छ टिके मन ध्यान दे को सुनो हौ हौ अच्छा ननी मने हाँ। तमे त चारटा ननी पिला छ हाय गो। असला बेल देखली पांचटा थिलो तमर भीतर जन सुंदरी ननी गठिला से ननी पिला किए तार परिचय टिके दियो ए अजा से हौछन्ती आमै साबर पलिरा राजा जेमा राजा जमा हाय गा जे अजा तमर से राजा जमा के मोर भंडा संग सेटिंग हेई परबा के प्रथमे कहिबाकु पड़िबा तम भणजा देखिबाकु केमिति मोर भंडा सलमान खान भलिया दिसी पूरा सलमान खान भलिया बॉडी धरिचे देखबा के गुला गुला हाथी भलिया रे बाप हेई पारिबानी काहे जे नहीं पारे ही परबा ना ना हेई पारिबानी हां हां हेई परिबो हेई पारिबानी हेई परिबो हेई परिबो हेई परिबो अले